Takedown. अरे बेटा, पढ़ाई करबे कि मोबाइल मच रहिबे? पापा, पढ़त हंव, ऑनलाइन ज्ञान लेवत हंव। का ज्ञान? अरे, 100 रुपया में करोड़पति कैसे बने? अरे, पहली 100 रुपया कमाना सीख ले। अच्छा, चल 12 का पहाड़ा सुना। पापा, वो नेटवर्क नहीं आ रहा। अरे, दिमाग के नेटवर्क बंद हो गे हे। मोबाइल दे, आज मैं रखत हंव। मम्मी, मोबाइल मत लेव, मोर 365 दिन के स्ट्रीक टूट जाही। पढ़ाई का स्ट्रीक बनाता तो आज डॉक्टर बन जाता। ठीक हे पापा, आज ले रोज 2 घंटा पढ़हूं। अउ बाकी टाइम? बाकी टाइम रील बनाहूं। पहली पढ़ाई, फेर रील।